देखते रहिए मेरा उल्हास। सिंधी भाषा, सभ्यता और संस्कृति को बढ़ावा देने के लिए उल्हासनगर कैंप 3 स्थित सिंधु यूथ सर्कल में एक बैठक का आयोजन किया गया, जहां पर कई स्कूलों के मैनेजमेंट के प्रमुख लोगों को आमंत्रित किया गया। यहां पर विशेष रूप से उपस्थित रही सिंधी भाषा, सभ्यता और संस्कृति को बढ़ावा देने वाली श्रीमती आशा चांद। मेरा उल्हास ने की उनसे विशेष बातचीत। आइए देखते हैं उसके कुछ अंश। सिंधियत जी सुरहाण हर हंधि क़ाइमु ऐं दाइम रहे। ॿार खां वठी करे बुज़ुर्ग ताईं हर इंसान पंहिंजे घर में, पंहिंजे कारोबार में सिंधी ॿोलीअ जो वाहिपो करे। हर हंधि सिंधियत जी सुगंध फैलिजंदी रहे। इन ई मक़सद सां असांजे सिंधु नगर यानी उल्हासनगर में सिंधु यूथ सर्किल उल्हासनगर कैंप 3 में हिकु मीटिंग जो आयोजन कयो वियो, जिते मुख्य रूप सां असांजे सिंधी साहित्य, सभ्यता, संस्कृति ऐं ॿोलीअ खे बचाइण वारी शख़्सियत श्रीमती आशा चांद विशेष रूप सां हिते उपस्थित रही आहे। छा मक़सदु खणी अॻियां हली रहिया आहियूं असां? असांजी इहा कोशिशि रही आहे त सिंधी ॿोली अॻिते वधे ऐं असांजो जेको सॼो साहित्य आहे उहो सिंधी लिपीअ में आहे। जेकॾहिं सिंधी लिपी जेका असांजे हिन ख़ज़ाने जी चाबी आहे, असीं पंहिंजे ॿारनि खे सिंधी लिपी न पढ़ाईंदासीं त उहो हिन ख़ज़ाने जो उपयोग कीअं करे सघंदा, लाभ कीअं वठंदा, पढ़ी कीअं सघंदा? कुझु सालनि जे अंदरि, कुझु पीढ़ियुनि जे अंदरि इहा असांजी सॼे ख़ज़ाने जी हिफ़ाज़त करण जे लाइ असांखे पंहिंजी चाबी ॾियणी आहे, ॿारनि खे सिंधी लिपीअ में सिख्या ॾियणी आहे। तंहिंजे करे असां अॼु हिते सिंधु नगर में हर उन स्कूल खे चऊं था जेको सिंधी हलाइनि था त पंहिंजे स्कूलनि में तव्हीं पंहिंजी मातृभाषा न विसारियो ऐं पहिरें दर्जे खां वठी ॿारनि खे सिंधी लिपीअ में सिंधी पढ़ायो। उन जे लाइ असां सॉफ्टवेयर ठाहियो आहे, जेको बि असीं हिननि सभिनी स्कूलनि खे ॾियूं था। जी, छा आहे सॉफ्टवेयर? कहिड़ी ऐप आहे? कहिड़े तरीक़े सां तयारु कई वई आहे? उन मां ॿारनि खे कीअं ॼाण पवंदी त पंहिंजी सिंधी ॿोलीअ में ॻाल्हाइणो आहे? असां जेका कोशिशि कई आहे सिंधी लिपीअ खे अॻिते वधाइण जी, उहा नर्सरी लेवल खां कई आहे। नर्सरी लेवल में यानी ॿाराणे में बिल्कुलु असां सिंधीअ में वीडियोज़ तयारु कया आहिनि नर्सरी राइम्स जा बैतनि ते, ऐं उहे असीं चाहियूं था त जॾहिं ॿार नर्सरी में वञनि था तॾहिं हुननि खे सिंधीअ में जेके ॾेखारिया वेंदा त हू सिंधी ॿुधंदा ऐं सिंधी जा उचार हुननि जा सभु साफ़ थी वेंदा। ॿ, ॻ, ॾ तमामु सवलाई सां सिखी सघंदा। इन जे लाइ पहिरीं त इहे सिखनि KG में, यानी ॿाराणो पहिरियों ऐं ॿियो में उन्हनि खे एनिमेशन स्टोरीज़ जेके असां पंचतंत्र जूं ठाहियूं आहिनि उहे ॾिसनि। ऐं उन खां पोइ असां ठाही आहे असांजी जेका वेबसाइट आहे लर्न सिंधी, उहा learnsindhi.com, उहा ॾिसनि ऐं उन ज़रिए जेको सॉफ्टवेयर तयारु थियल आहे उहो असीं स्कूलनि खे ॾियूं था, जंहिंमें हू बोर्ड ते, स्मार्ट बोर्ड्स ते, चाहे AV room में इहा सिंधी सिखी सघनि था। चोथी जेका शइ असां कई आहे उहा आहे मोबाइल ते सिंधीअ में ऐप, जेका आहे लर्न सिंधी ऐप। उन में ख़ासि करे ॿारनि जे लाइ असां गेम्स विधियूं आहिनि। हर हिकु मेन्यू जे पुठियां, हर हिकु मॉड्यूल खां पोइ गेम्स आहिनि ऐं जॾहिं माण्हू ॿार जॾहिं रांदि कनि था त हुनखे ख़बर नथी पए त असीं सचमुच सिंधी पिया सिखूं, पर रांदि कंदे कंदे हू सचमुच सिंधी सिखी वञनि था। त मुंहिंजी मर्ज़ी आहे त सभई माइट घटि में घटि इहा लर्न सिंधी ऐप डाउनलोड कनि ऐं पाण बि ॾिसंदा त उन्हनि खे बि ख़ुशी थींदी ऐं पंहिंजे ॿारनि खे बि सिंधी हलंदी हलंदी सेखारे छॾींदा। हमारे साथ इस समय मौजूद हैं उल्हासनगर महानगर पालिका के उपायुक्त श्री ज़मीर लेंगरेकर जी और इस मुबारक मौके पर आए हैं कि एक तो महिला दिवस भी है और साथ ही साथ हमारी भाषा से संबंधित एक बहुत अहम बैठक का यहाँ सिंधु सर्किल में आयोजन किया गया है। हमारे साथ सुंदर डंगवानी जी हैं जो हर्ता करता हैं सिंधु सर्किल के, मेरे भाई महेंद्र मूलचंदानी जी हैं जो झूलेलाल ट्रस्ट स्कूल, जो बहुत ही प्रसिद्ध स्कूल है, उसके हर्ता करता हैं। हमारे साथ में हैं श्री PS Ahuja sir जो विद्वान हैं, हमारे शहर के ऐसे शख्सियतों में माने जाते हैं जिन्होंने हमेशा समाज के लिए, भाषा संस्कृति के लिए बहुत अहम कार्य किए हैं। और ज़मीर लेंगरेकर जी जो हैं वो भी हमारे शहर से जुड़े हुए व्यक्ति हैं, हमारे शहर का भला चाहते हैं। इस अवसर पर आप क्या कहना चाहेंगे? मैं तो एक बात आपने जो उठाई है कि जितने भी अल्पसंख्यक है लोग या उनकी भाषा है, तो दुनिया में अंग्रेज़ी का या भारत में, पूरे भारतवर्ष में कि अंग्रेज़ी का जो चलन बढ़ रहा है उससे हम हमारी मातृभाषा जो है हम भूल रहे। तो सभी वर्ग, जैसे कि आप देखेंगे तो मराठी रहे या सिंधी रहे या अन्य कोई भी प्रादेशिक भाषाओं में, तो यह इस शतक में या 21वीं सदी में हमने देखा है कि हमारी जो नई पीढ़ी है। तो अपनी भाषा से महरूम रह रही है, उनको नई भाषा बहुत प्रिय लग रही है। तो हमारी पुरानी जो प्राचीन सभ्यता है तो सभ्यता को बरकरार रखना, उसको संभाल के रखना, अपने आने वाली पीढ़ी को उसका जो कुछ सौंपना है, ये काम आप बुज़ुर्ग लोग कर रहे हैं। और मैं एक प्रशासन का अधिकारी इस नाते से मैं इसमें बिल्कुल सहयोग दे दूंगा, क्योंकि हमारी अगर सभ्यता हम मिटाएंगे तो आने वाले पीढ़ी को हम क्या देंगे, क्या बताएंगे, हमारा इतिहास क्या था, हमारा धरोहर क्या था, हमारी प्राचीन सभ्यता क्या थी। तो इसके लिए महानगर पालिका की ओर से भी हम एक अलग अलग प्रयास करते रहते हैं। हम सिर्फ एक दिन का प्रोग्राम नहीं करते हुए हमने दूरदृष्टि से हमने इसके लिए काम करना चाहिए। जैसे कि हमारे जो स्कूल है उसमें सेमी इंग्लिश स्कूल अगर रखेंगे तो जिसमें एक सिंधी भाषा भी आवश्यक रहेगी, क्योंकि अभी नए पीढ़ी में स्पर्धा भी है बाहर, तो पूरा माध्यम अगर सिंधी रखेंगे तो हमारे बच्चे टिक नहीं सकेंगे, या उसमें वैसे शिक्षक नहीं मिलते जितने क्वालिफाइड टीचर आवश्यक टीचर है। तो इसके लिए हम एक सिंधी यह विषय सभी स्कूलों में एक कंपलसरी सब्जेक्ट करना चाहिए। और इसके साथ में सिंधी वाचनालय जो लाइब्रेरी है उस शहर में जहाँ पे सिंधी कम्युनिटी की संख्या ज़्यादा है वहाँ पे सिंधी लाइब्रेरी भी उपलब्ध करना चाहिए। और जितनी भी लाइब्रेरी शहर में वहाँ पे सिंधी किताबों की आवश्यकता या अनिवार्यता करनी चाहिए, जिससे कि हम वाचन और उसके ऊपर चर्चा परिसंवाद ये बढ़ा सकते हैं।